जा ना रे, सुनत नहीं एक ठा, चिल्लाए भी ना समझे नहीं आए एखर बात ह। मगर खवात ले ठीक हे। त हाँ, 1 घंटा के बाद आबे ना, त इही मन ह हुबेरे ल धर लिही। एखर सेती ना मोला गुस्सा लगथे घला कोनो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप सब मन ह? त संगवारी हो, अभी दोपहर के 2 बजत हे अउ हमन ह बाड़ी म काम करत रहे संगवारी हो। त हर्षित मन ह जब तक स्कूल ले आ गिन हे, हमन ह, हमर ओती काम खतम नइ हो रहिस हे। अउ ए दे नहा खा के जस्ट तैयार होवत हन संगवारी हो। अउ हर्षित के तबीयत ह खराब हे, बुखार हे। अउ बाबू घला गे रहिस हवय खेत डहर, अभीचे आइस हवय। त सोचत हंव कि आए रोटी बना दंव आगी जला के करके। त ओखरे बर मैं ह आए हंव संगवारी हो, छेना अउ लकड़ी लेगे ला। त आजे हमर घर गैस खतम हो गिस हवय, असन गैस म बनाए रहितेंव रोटी ला। त संगवारी हो, ए दे आगियो धराए बर कुछु नइ हे, त नारियल के दे पतला पतला हे हवय, तेने ला लेगत हंव मैं आगी धराए बर संगवारी हो। अब आगी धरा के रोटी बनाहूं। अभी तो खैर मोला बनाए के मन भी नइ करत हे, पर बनाहूं, बनाए ल तो पड़ही संगवारी हो। आज ना मोरो तबीयत खराब लगत रहिस हवय संगवारी हो, बुखार रहिस हे महू ला, त खाना महू ला नइ खवाइसे, त सोचत हंव के रोटी उटी बनाहा। बाबू ह खेत डहर गे रहिस, ओहू खा लिही, हर्षितो खा लिही, अउ महू खाहूं। त मैं ह छेना तो हवय शायद, धराए बस बर लेगहूं। अरे वाह, दे रेहेंटल कोन लाइस हे आगी धराए बर, मस्त बन जही। हाँ, घुसर रे चूल्हा अंदर, चट। ए बिलइये मन अति करत हवय भई, आगी उगी धराबे त भुंजा जही घला। त संगवारी हो, लइका मन खाना नइ खाए, तेखर सेती मैं ह रोटी बनात हंव। ए दादा घला को तरफ छानी म काम करत रहिस, ए बहुत कर रेहेंटिया ला दे हमर आगी धराए बर। छानी ला ना सुधारिस हवय, हे होगे रहिस हे, त उही म गेल झींक के लाइस हवय। देखत हस कंझट नहीं घर, स्कूल नइ जा, घर म रहिथे, त इसने दिन भर कांव, कांव, कांव करत रहिथे। अउ कल तो संडे, कल अउ छुट्टी हवय। हाँ। अब मोर बनाए के मन नइ करत हे, मुहूं ल खाना हवय, भूख लगत हे, खाना नइ खवाइसे, तेखर सेती बनात हंव। चल, अब आगी कामा धराहूं कहिके सोचते रहेंव, एहे लाए हंव, बने दादा दे ला दिस हवय आगी धराए बर। अब आटा सना गे, आगी धरा के जल्दी जल्दी बना देथंव, तहाँ फिर हो गए काम। माचिस, माचिस, माचिस। कतका दिन के बाद रहेंटा म आगी धरात हंव, सुरता नइ आए। दादा ह मोर समझ में नइ आए, सुघर आराम कर दिस तेन ह। आराम नइ करत, सियान आदमी, पुराना जमाना आदमी हे, मेहनत करथे। उही ल तो कहत हंव। एकदम मेहनत करथे। दिन भर एती ओती, ओती ओती आवत रहिथे, जावत रहिथे, काम वो काम करत रहिथे। हमन ह आराम कर रहन दे, भेग मत करके, हव, हव, नइ करत हंव, नइ करत हंव, अइसे कहिए त हम कति चल दी। अउ कखरो संग आथे जाथे ना, अउ तुंहरे संग कवर्धा उवर्धा आही जाही, आथे तहाँ फेर उतर के तहाँ फेर अइसे रेंगथे जइसे कहूँ गेच नइ रहय, तइसे लगथे। उतरथे गाड़ी में तहाँ, हाँ, घर आइस तहाँ सीधा सबसे पहिली कोठा जाथे गरुवा मन डहर। गरुवा मन ह पानी पिए धुन नहीं, पैरा खाए धुन नहीं, अइसे ही कि हमन पियाथन तभो, पियाए बर पियाथन, मगर ओला चिंता रहिथे, पिए हे कि नहीं कहिके। कोनो डहर ले आवे, चाहे गाँव ले आवे, कवर्धा ले आवे, कहूँ ले आवे, चाहे खेत डहर ले आवे, सीधा कोठा पार जाथे। ए आगी दइसने होथे न, मोर दिमाग खराब होथे, धरे नहीं दइसने। आधा घंटा त आगी धरे लगही, बनाहूँ कतका भी। मेरे पास यही आइडिया रहता है। ओ, सुन ना हर्षित, हमर ए दुआरी म ना रूम के एक ठा झिल्ली परे हे, तेला जात लाबे। हाँ। जल्दी धरही उही म। धर ले, जइसे रहेंटा म जल्दी धर लेथे आगी ह। कोन काय बनाथे के। सियान हे, 80-90 साल चलत हे। लेकिन मेहनत तब एकदम स्ट्रांग हे। दूसर होतिन त ना, आराम करबो इसलिए। हाँ। ए दे। दे। अब चुपचाप एक जगह बैठ। दवाई खाए हस ना? दवाई खाए हस ना? हाँ, चुपचाप एक जगह रही, मैं बनाहूँ त लाहूँ रोटी, तैं जाके आराम कर जा। कोहिरा पूरा आँखी में भर गे तो। ए देखो, दादा ह दिन भर अइसने एती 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 काम बुता करत रहिथे, बइठे ल कहिबे तबो नहीं बइठे संगवारी हो, त का करबे। अभी 2 बजत हे, मैं रोटी बनाए नहीं रहतेंव लइको मन के सेती, दादा ल भूख लगत होही, खा लिही, काम करत हे ते बना। त संगवारी हो, ए दे रोटी हमर बन के तैयार हो गए। त सबसे पहली मैं अपन गाय मन ला खवा देथंव, ओखर बाद तहाँ लइका मन ला दुहूँ संगवारी हो। काबर के इधर ना बहुत दिन हो गए, एक हफ्ता हो जथे नहीं खवाएंव अपन गाय मन ला रोटी मैं हा। वैसे तो रोटी बनाथंव त खवाथंव चे, ऐसे बात नहीं है, मगर ए बार ना एक हफ्ता हो गए नहीं खाए। हाँ, मगर खवात ले ठीक है। त हाँ, 1 घंटा के बाद आबे ना, त इही मन ह हुबेड़े ल धर लिही। तेखर सेती ना मोला गुस्सा लगथे घला कोनो समय। मगर गाय गाय होथे, का पता कुछु संदेश देना चाहत होही त, है ना? एला आधा ओ तीनों ल तैं खवा दे। चल, देखे, ए मन ह ना, हमन ह ए पार आथन त जान डरथे खवाही ऐसे कहिके जाने, काबर के हमेशा हमन ह खवाते रहिथन रोटी गाय मन ला, त खुश भी रहिथे मस्त बिचारी मन ह। या, एक हफ्ता म रोटी खात हव, कहात हवय। मजा आ गया कहात होही ना? मारा मत, एक डरात हव भैया। हाँ। गड़बड़ा जाही। हाँ, काबर के हमेशा कई बार हो गए ना तोला हुबेड़ा। हाँ। रोटी खवात हस तबो। एक बार तो टोर दे रहिसे। गेरवा टोर दे रहिसे, वो टोर के। ए, नहीं, गेरवा टोर दे रहिस के हे त याद आइसे कल ना। ए, वा दे दो बीच में हे, कारी गाय के बगल में सफेद गाय। हाँ। तेन ह ना, ए, टोर दे रहिस, जइसने खुमिया ला, हाँ। अउ अटके रहिस हे बीच में। रात के पापा हाइस अंदर मन हकाइस हवय। हाँ, हंस के मुंह उड़ा देती। हाँ, 1 घंटा हो गे रहिस का नहीं, उतना समय नहीं देखे रहे महू ह, मगर बहुत टाइम के दिही मेरा, ए दे, दे हरता है। अरे। दिही गड़े रहिस हे, अउ ऐसे, हाँ, बेढ़ा ऐसे अटके रहिस, अउ गाय दे में फंसे रहिस, अब अंदर नहीं जा सकत रहिस हे। हाँ, हाँ, टूट गे हवय। एहे कर करके टोर दे होही ना। हाँ। तोर पैर चिखला चिखला हो गए, धो लेन जा पहले टंकी मेरा। चलो अब हमू मन खाबो, भूख लगे ल धरली जोर से भाई। अब बनात बनात तो ऐसे भी 1-1.5 घंटा हो गए, 1:30 बजे के भिड़े रहे हो, है ना? देख, चल आ भार्गव जा बुलाबे खाबो। तुमन सब्जी छोड़े हो तेने म खाहूँ मैं ह। भार्गव आ, ए तोर बिना मिर्ची वाले सब्जी हर्षित पकड़। ए ह तीखा वाले। सॉसे सॉस म मत खावा, सर्दी पकड़ लिही। इमली सॉस लेवाए हवय, ओ दिन गे रहे हमन त रो रो के। तोर पापा ये ह देखिए गाइस, ये टमाटो सॉस और फिर 1 लाख। हाँ, तोर पापा बताही। खुश। खुश करत हस। ए, सुन ना, जाते एक ठा कटोरी लाबे हर्षित, बाबू ला रोटी दे के आ बेटू, ओखर बाद तहाँ खाहू। गरम हे रे। नहीं खायन, खाबो। ए, खा डलिन, सॉसे में तो खाइन हे दो दो ठो रोटी, सब्जी नहीं रहिस हे। कै ठा हे? तहूँ खा ले ना। खा ले। बाबू बर भेजवा देथंव, वो नहा के आइस अभीचे। छानी उनी हे काम करके। अउ सुन ना, ए नारियल ला आज मैं ह पाए हवं, जाने सुबह कन एला फोड़बे। खराब हो जाही कच्चे नारियल, ए देख तो दागी असन हो गे हे। तेखर सेती कहात हंव फोड़ देबे, सोमवार के ले लेबो। पानी, एम पानी के आवाज कइसे नहीं आवत हे? ओ दफे पाए रहेन एक हफ्ता पहिली त पानी रहिस ओमा। लाए हस हर्षित? रुक ना बेटू, पहिली एल बाबू ल दे के आबे जा। ए, जा दे का। जल्दी जा। भीमा, ओखर तबीयत खराब हे बेटू, जा मैं मिलात हंव, तैं बाबू ल दे के आबे जा। मेरा तबीयत खराब रहता तो इसको नहीं बोलती। जब जा ना। जा, जा। दादा, तभे नहीं जावत रहिस हे। हाँ। जा जल्दी दे के आ जा। देख तो, अइसने खात हे। नहीं, ऐसा नहीं। दूध। स्माइल बना दो, उसको तुम बिगाड़ दे। ए, कहाँ स्माइल बने हे? चल जा जल्दी दे के आ। जा ना रे, जल्दी रे। जा रे। एक काम नहीं। जा ना रे। सुनत नहीं एक ठा। चिल्लाए भी ना, समझे नहीं आए एखर बात ह। 10 बार बोलत रहिबे, कान नहीं दे। ओए, ओए, ओए करत हे। हाँ, खतम कर दो, अब मत लाबे दोबारा। हाँ, खतम भी हो गया। हाँ, सर्दी आ खतम करत हस। तो संगवारी हो, एदे रोटी खात हन हमन ह। अउ आपो मन खावा एदे केचप वाले रोटी।